बा। हाँ, भैया बगरो। एन प्रोफेसर लोहरा उराँव बआ लगदन। होरमारिन जय धरम। नाम उरखो धरदत मला। नम्है इतिहास और कहानी जेमे समाज, जेमे आलर ती फरक रई। हुरमिन ती बग्गे नम्है समाज गही महबा रई। नम्है पुरखर एन्ने बेसे भाषा, संस्कृति, रहन सहन और नन्ना दव कत्थन नमा गे संदेश चिचर की केरका रअनर। नमन आलर कुँड़ुख़र बअनर। एन्देरगे बअनर, नम्है पुरखर झारखंड जंगल झाड़ रहचा, अदिनुम अरखियर और दव नंजर, ख़ल्ल उखड़ी कमचर, ओना गे बंधा उड़ालियर, अइय्या तिम हुरमी काम ननालियर। अरखनन हिन्दी नू बअनर कोड़ना। तो अदिन आलर ईरियर की बआ हेलरर की ईर कुँड़ुख़र हकनर। तो नम्है कुँड़ुख़र गही समाज नू एरा ख़ने लग्गी। एका बाकी नेका हूँ समाज मा रहचा, अबकी तिम नम्है समाज ता आलर तंग्है समाज गे घोखा लगियर। और दव दव कत्थन बआ लगियर। नाम हूँ आर गही एदास का डहरेन, आर गही पंडिन चढ़ना गही चिहुट नू। इन्ना समाज नू नम्है मान और मर्यादा मना लगी, आद हुरमी नम्है जमे पुरखर गही एदास का डहरे नू नाम काला लगदत, अदिन घोखा लगदत कि नम्है पुरखर नमा गे एन्दरा चिच्चर, अदिन नमा गे बछाबअना रई। बछाबअना दिम मल्ला, धीरे धीरे नमा गे नम्है उन्नति गे, विकास गे, समाजन मइय्याँ चोदआ गे, होरमा भइयो भइयरिन नम्है समाज ता आलर गे चिहुट नन्ना चाही। होरमर गा पोल्लोर नन्ना चिहुट, तंगआ बेसे आलर, नम्है बेसे आलर अगर मिलजुल के ननोर, तो नम्है समाज जरूर और समाज ती मइय्याँ चोओ कालो। नाम अख़दत का एका बाकी एन्देर धरम हूँ मा रहचा, अबकी तो रहचा एन्देर धरम रहचा, आदि धरम रहचा। आदि धरम आदि काल ती नम्है पुरखर मन मासा नुम पूजा नना लगियर। और इतिहास तिंगी का एका बाकी एन्देर धरम हूँ मा रहचा, अबकी एन्देर धरम रहचा, आदि धरम। आदि धरम एन्देर नना लगियर आलर, मन्नन और मासन नुम पूजा नना लगियर। नाम जमे अख़दत का नम्है आलर सरना, करम, इबड़न पूजा नन्नर। तो नन्ना आलर बअनर कि नहीं, ये लोग गछ और वृक्ष को पूजा करता है। तो एका बाकी एन्देर धरम हूँ मा रहचा, ईसाई धरम मा रहचा, मुस्लिम धरम मा रहचा, और धरम मा रहचा, अबकी एन्देर धरम रहचा, एन्देर धरम मा रहचा। अबकी नम्है पुरखर मन्नन और खास करके सरनन और करम डाड़िन पूजा नन्नर। और अदिगे तो बहुत लंबा कहानी रई, सरनन एन्देर गे पूजा नन्नर, करम डाड़िन एन्देर गे पूजा नन्नर। तो संक्षेप नू बआ बेद्दन कि आर ई बग्गे सोचर कि मुसीबत नू आरिन सखुआ मन और करम मन तिम बछाबाचकी रहचा। तो औंगे नम्है पुरखर अदिन पूजा नन्नर और अदिगे एन्देर महत्व रई। सखुआ गही, सरना गही और करम डाली गही अदिन नन्नर और बिंदु नम्है गुसन आर व्याख्यान चिच्चर की केरका रअनर। तो अदगी महत्वन नाम होअदत कि सरना माता, सरना देवता, सेखवा वृक्ष में क्या गुण है। और करम डाली गही महत्वन अख़दत कि एका बाकी नम्है आलर जमे झुंड नू उखरका रहचर और बछरका रहचर जंगल झाड़ नू, औंगे अदगी महत्व रई और अदिन नाम पूजा नन्दत। तो निमन होरमारिन एंग्है तरले इन्ना दव बआ अख़दन, प्रोफेसर लोहरा उराँव, जोरिया कठाटोली, बीएस कॉलेज लोहरदगा। जय धरम, इवरम बअदन कि मुंजदन।